नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आः तकया मू मू समाचार। नेपाली कांग्रेसया विरोधया दथुइ न्यागू संवैधानिक आयोगया अध्यक्ष स्वयेमाःगु प्रक्रिया न्ह्यात। नियम निलम्बन यानाः राष्ट्रिय सभा बैठकय् बेपत्ता यानातःपिं व्यक्तिया छानबिन सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग निगूगु संशोधन विधेयक 2075 सर्वसम्मतं पारित। सरकारयात आः प्रतिपक्षी नेपाली कांग्रेसं सडक व सदनपाखें आश्चर्यचकित याइगु नेपाली कांग्रेसया नेता गगन थापाया धापू। वर्तमान सरकार विखण्डनकारीया न्ह्यःने लाचार जूगु राप्रपाया ठहर। अमेरिका व भेनेजुएलाया विषयलय् नेकपाया नायः प्रचण्डया विज्ञप्तियात कयाः नेपाली कांग्रेसया आपत्ति। व राजनीतिक संकट ज्यंकेगु लागि ई सिबें न्ह्यः हे निर्वाचन यायेगु भेनेजुएलाया राष्ट्रपति निकोलस मदुरोया प्रस्ताव। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB diamond jewellers, Pyukha new road, 4233113, 4233114। आः पूवंक समाचार। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसया विरोध जूसां नं संसदीय सुनुवाइ समितिं न्यागू संवैधानिक आयोगया अध्यक्षया सुनुवाइ प्रक्रिया न्ह्याकूगु दु। आइतबाः समितिइ दुपिं कांग्रेसया प्यम्ह सांसदं लिखित असहमति तःगु जूसां नं दुई तिहाइ बहुमतया आधारय् प्रस्तावित अध्यक्ष विरुद्ध उजुरी बीत 10 न्हुया ई बीगु निर्णय सुनुवाइ समितिं याःगु खः। संवैधानिक परिषदं निर्णय याःबलय् विपक्षी दलया नेताया हैसियतं शेरबहादुर देउवायात खबर मयासें माघ 7 गते निर्णय याःगु धकाः कांग्रेसं आपत्ति प्वंका वयाच्वंगु खः। थ्वया न्ह्यः माघ 14 गते च्वंगु समितिया बैठकय् कांग्रेसया विरोधया कारणं उजुरी आह्वान याये मफुगु खः। बैठकय् कांग्रेसं सिफारिसप्रति लिखित असहमति तयाः संसदीय सुनुवाइ समितिया बैठक बहिष्कार याःगु खः। वयां न्ह्यः बैठकय् कांग्रेसया पाखें ज्ञानेन्द्र बहादुर कार्कीं सिफारिस जुया वःपिं व्यक्तिया हकय् थःगु पार्टीया छुं आपत्ति मदुगु जूसां नं संवैधानिक परिषदया निर्णय प्रक्रिया गलत जूगु धयादिल। वय्कलं संवैधानिक परिषदं निर्णय याइबलय् विपक्षी दलया नेतायात खबर मयासें प्रक्रिया न्ह्याके त्यंगु धकाः थुकिया बारे परिषदं याःगु सकल निर्णय माग यानादीगु दु। कांग्रेसं प्रमुख प्रतिपक्षी दलया नेता शेरबहादुर देउवाया उपस्थिति मदय्कं च्वंगु बैठक गैरकानूनी जूगु दाबी नं याःगु दु। लोकतन्त्रमा सरकारको जवाबदेहिता र पारदर्शिताको कुरालाई र त्यसको भूमिकालाई हामीले चाहिँ गौण गर्न सक्दैनौँ। प्रतिपक्षको अस्तित्वलाई सरकारले सिद्धान्त र व्यवहारबाट नै स्वीकार गर्नुपर्दछ र त्यस अनुसार नै सरकार चल्नुपर्छ। यो चाहिँ लोकतन्त्रको विश्वव्यापी नै मान्यता हो र त्योबाट हामी पृथक छौँ भन्ने कुरा मलाई लाग्दैन। माघ 7 गते च्वंगु संवैधानिक परिषदया बैठकं राष्ट्रिय प्राकृतिक स्रोत तथा वित्त आयोगया अध्यक्ष बालानन्द पौडेल, राष्ट्रिय समावेशी आयोगया अध्यक्ष शान्तराज सुवेदी, मधेसी आयोगया डाक्टर विजय कुमार दत्त, थारु आयोगया अध्यक्ष विष्णु कुमार चौधरी व मुस्लिम आयोगया अध्यक्ष शमेम अन्सारीया नां सिफारिस याःगु खः। नेपाःया संविधान अनुकूल यायेत छुं छुं नेपाल ऐनयात संशोधन यायेत दय्कूगु विधेयक 2075 संशोधन सहित पारित जूगु दु। सिंहदरबारय् आइतबाः च्वंगु न्याय तथा मानव अधिकार समिति बैठकं संविधान अनुकूल कानून दय्केत तयार याःगु विधेयकय् वःगु संशोधनयात तयाः उगु विधेयक पारित याःगु खः। संविधान लिसें ल्वाःगु हद तक अमान्य जुइगु पुलांगु कानूनयात वइगु फागुन 21 गते दुने संशोधन यानाः पारित याये माःगुलिं विधेयकयात सहलह यानाः पारित यानागु धकाः समिति सभापति कृष्णभक्त पोखरेलं धयादिल। विधेयकया प्रस्तावना प्राचीन स्मारक संरक्षण ऐन, विकास समिति ऐन, अचल सम्पत्ति ऐन, प्राइभेट फर्म रजिस्ट्रेसन ऐन, तथ्याङ्क ऐन लगायतया ऐनया बारे दुजःतय्सं एकललिसें सामूहिक संशोधन दर्ता याकूगु खः। अथे थीथी आयोगलिसें सम्बन्धित ऐनयात कयाः वःगु संशोधनयात नं समावेश याःगु दु। राज्य व्यवस्था तथा सुशासन समितिया आइतबाःया बैठकय् नं नेपाल नागरिकता ऐन 2063 संशोधन यायेत दय्‌कूगु विधेयक 2075 यात कयाः दफावार सहलह जूगु दु। बैठकय् नेपाली कांग्रेसया सांसद गगन कुमार थापां नागरिकता काःगु दच्छि दुने थर भिंके माःसा भिंके फइगु प्रावधान तयेत सुझाव बियादिल। कांग्रेसया हे सुजाता परियार, उमा रेग्मी व दिलेन्द्र प्रसाद बरुं संविधानया भावना कथं नागरिकता सम्बन्धी विधेयक हयेत सुझाव बिसें मांया नामं नागरिकता कायेत सहज याये माःगुलिं बः बियादिल। बैठकय् नेकपाया रेखा शर्मा, बिन्दा पाण्डे व यशोदा सुवेदीं शैक्षिक प्रमाणपत्र सिबें जन्म दर्तायात नागरिकता प्राप्तिया आधार दय्‌के माःगु धारणा तयादिल। समितिया सभापति शशि श्रेष्ठं नागरिकता सम्बन्धी संविधानया व्यवस्था व मांया नामं नागरिकता कायेत अझ अःपुइगु तरिकां विधेयक वइ धयादिल। राष्ट्रिय सभा बैठकं बेपत्ता यानातःपिं व्यक्तिया छानबिन, सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग निगूगु संशोधन विधेयक 2075 सर्वसम्मतं पारित याःगु दु। आइतबाः च्वंगु बैठकं नियम निलम्बन यानाः निगुलिं विधेयक आइतबाः हे फास्ट ट्र्याक मार्फत पारित याःगु खः। विधेयक पारित यायेत आइतबाः राष्ट्रिय सभाया स्वंगू बैठक च्वंगु खः। सरकारया पाखें न्हापांगु बैठकय् टेबल जूगु विधेयकयात नियम निलम्बन यानाः आइतबाः च्वंगु स्वंगूगु बैठकं सर्वसम्मतिं पारित याःगु खः। विधेयकय् संशोधनया सूचनाय् दुगु न्हय्‌निघौया प्रावधानयात निलम्बन यानाः आइतबाः न्हिनसिया 11:45 ता इलय् क्वछ्यूगु खः। विधेयकयात कयाः छुं नं संशोधन प्रस्ताव मलाःगुलिं स्वंगूगु बैठकं विधेयक सर्वसम्मतिं पारित याःगु खः। वयां न्ह्यः आइतबाः हे च्वंगु राष्ट्रिय सभाया न्हापांगु बैठकय् कानून न्याय तथा संसदीय व्यवस्था मन्त्री भानुभक्त ढकालं विधेयक पेश यानादीगु खः। अथे हे निगूगु बैठकय् नेकपाया रामनारायण बिरारीं नियम निलम्बन प्रस्ताव प्रस्तुत यानादीगु खः। वयां लिपा उगु विधेयकयात कयाः सहलह जूगु खः। सहलहखय् ब्वलंगु न्ह्यसःया लिसः बिसें मन्त्री ढकालं माघ 26 गते निगुलिं आयोगया म्याद क्वचाइगुलिं थ्व विधेयक पेश यानागु धयादिल। प्रस्तावित विधेयकय् पदाधिकारीया म्याद क्वचाःसां नं आयोग कायम हे जुइगु यानाः प्रस्ताव यानागु धकाः वय्‌कलं धयादिल। विधेयकय् 2075 चैत्र मसान्त दुने ज्या क्वचाय्‌कीगु यानाः निगुलिं आयोगया ई थप याःगु दु। थप याःगु ई दुने नं ज्या क्वमचाःसा व हे मिति आयोगया पदाधिकारीया म्याद नं क्वचाइगु, तर आयोग जीवित हे जुइगु प्रावधान सहित विधेयकय् संशोधन याःगु खः। प्रतिनिधि सभा बैठकय् बेपत्ता यानातःपिं व्यक्तिया छानबिन, सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग निगूगु संशोधन विधेयक 2075 बिचाः यायेमाः धाःगु प्रस्ताव पारित जूगु दु। आइतबाः च्वंगु प्रतिनिधि सभाया बैठकय् कानून न्याय तथा संसदीय व्यवस्था मन्त्री भानुभक्त ढकालं तयादीगु उगु प्रस्ताव सर्वसम्मतं पारित जूगु खः। बैठकय् उद्योग मन्त्री मातृका यादवं विशेष आर्थिक क्षेत्र न्हापांगु संशोधन विधेयक प्रस्तुत यानादीगु खः। विधेयक पेश यानाः मन्त्री यादवं देशयात आर्थिक क्षेत्रय् समृद्धि यायेत विधेयक हयागु धयादिल। विगतया ऐनयात समय सापेक्ष यायेत निगूगु संशोधन हयागु धकाः धारणा तयादिल। अथे हे भूमि व्यवस्था, सहकारी तथा गरिबी निवारण मन्त्री पद्मा कुमारी अर्यालं भू उपयोग विधेयक 2075 प्रस्तुत यानादिल। बैठकय् प्रतिनिधि सभाया सचिव गोपालनाथ योगीं राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा विधेयक 2075 या सम्बन्धय् राष्ट्रिय सभां वःगु सन्देश ब्वनाः न्यंकादीगु खः। नेपाली कांग्रेसया युवा नेता गगन थापां सरकारयात आः प्रतिपक्षी नेपाली कांग्रेसं कन्हय्‌निसें सडक व सदनं आश्चर्यचकित यायेगु ख्याच्वः बियादिल। आइतबाःया प्रतिनिधि सभाया बैठकय् नवासे नेता थापां सरकारं प्रतिपक्षया खँ मन्यंगु धासें प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेसं कन्हय्‌निसें सडक व संसदं आश्चर्यचकित जुइगु ज्या याइ धकाः ख्याच्वः बियादिल। नेता थापां सरकारयात गल्ती याकेगु पाखें पनेत थःपिन्सं प्रतिपक्षया भूमिकाय् नियमित दबाब बियाच्वनागु नं धयादिल। सांसद थापां गिरिजाप्रसाद कोइराला व सुशील कोइरालाया नामय् चाय्‌कूगु अस्पताल सरकारं विघटनया लुखाखरुलय् थ्यंकूगु धासें प्रतिपक्षी दलया नियमित दबाबया कारणं सरकारं उगु गल्ती भिंकेत बाध्य जूगु धयादिल। डाक्टर गोविन्द केसी अनसनय् दुगु इलय् सरकारयापाखें छुं नं माग सुनुवाइ मयासें अनसन क्वचाय्कूगु प्रति सरकारयात भिन्तुना बिसें वय्कलं डाक्टर केसीया चिकित्सा शिक्षा क्षेत्रय् सुधारया अभियानं चिकित्सा शिक्षा अध्ययन यायेत 1 करोड तका थ्यनेत्यंगु शुल्क बच्छि कम जूगु धारणा तयादिल। व्यापारीत ब्याज तच्वल धकाः सडकय् वःसां नं सरकारं ठोस पहल याये मफुगु द्वपं बिसें वय्कलं प्रधानमन्त्री भ्रष्टाचार याके मबीगु व थःम्हं नं मयायेगु धयाच्वंसां नं देशय् भ्रष्टाचार अप्वःगु तथ्यांक सार्वजनिक जूगु लुमंकादिल। प्रधानमन्त्री भन्नुहुन्छ, म भ्रष्टाचारीको अनुहार हेर्दिनँ। दायाँ भ्रष्टाचारी, बायाँ भ्रष्टाचारी, विमान किन्दा भ्रष्टाचार, जलविद्युतमा भ्रष्टाचार, वैदेशिक रोजगारीमा भ्रष्टाचार, दूरसञ्चारमा भ्रष्टाचार, यत्रतत्र भ्रष्टाचारी राखेर हेर्दै गर्दा प्रधानमन्त्रीले म भ्रष्टाचारीको अनुहार हेर्दिनँ भन्दै गर्दा मलाई डर लाग्न थालेको छ। सम्माननीय सभामुख महोदय, प्रधानमन्त्रीले ऐना हेर्ने अवस्था बन्द गर्नुपर्ने अवस्था आउन सक्छ। नेपाल मण्डल समाचारय् छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। वर्तमान सरकार विखण्डनकारीया न्ह्यःने लाचार जूगु राप्रपाया ठहर। अमेरिका व भेनेजुएलाया विषयलय् नेकपाया नायः प्रचण्डया विज्ञप्तियात कयाः नेपाली कांग्रेसया आपत्ति। व राजनीतिक संकट ज्यंकेगु लागि ई सिने न्ह्यः हे निर्वाचन यायेगु भेनेजुएलाया राष्ट्रपति निकोलस मदुरोया प्रस्ताव। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् लसकुस, आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी राप्रपां वर्तमान सरकार विखण्डनकारीया न्ह्यःने लाचार जूगु द्वपं ब्यूगु दु। आइतबारनिसें येँ न्ह्याःगु केन्द्रीय कार्य समितिया बैठकय् प्यंगू पाना ताःहाकःगु राजनीतिक प्रतिवेदन न्ह्यब्वसें राप्रपा नायः कमल थापां सरकारयात उगु द्वपं बियादीगु खः। राष्ट्रवादया तच्वकं नारा बियाः सत्तारोहण जूगु वर्तमान सरकार विखण्डनकारीया न्ह्यःने लाचार जूगु रहस्यमय जूगु धकाः वय्कलं द्वपं बियादीगु खः। सरकारं जनतायात ह्यूपाःया अनुभूति बी मफुगु थापां धयादिल। आः केपी ओली नेतृत्वया सरकारयात संसदय् दुई तिहाई बहुमतया समर्थन प्राप्त जूसां नं संसदीय अंकगणितय् बल्लाःसां नं थ्व सरकारं आम जनतायात ह्यूपाःया अनुभूति बी मफुगु वय्कलं धयादिल। आः लोकतन्त्रया आवरणय् देशय् लुटतन्त्र जुयाच्वंगु धासें नायः थापां नेपाल वायुसेवा निगमया वाइड बडी जहाज खरिद काण्ड, एनसेलया कर छली, लुँ काण्ड, बुढी गण्डकी जलविद्युत काण्डत नं छुं दँ न्ह्यःनिसें ब्वलनाच्वंगु ब्रह्मलुटया छुं नमुना जक जूगु टिप्पणी यानादिल। वय्कलं राष्ट्रिय सुरक्षाया सम्बन्धय् नं सम्भावित खतराया हाकुगु सुपाँय् खनेदया वःगु धासें वर्तमान सरकारया असफलताया पृष्ठभूमि यानाः याकनं राजनीतिक अस्थिरता व अराजकताया मेगु श्रृंखला न्ह्याइगु संकेत खनेदुगु धयादिल। देशय् छगू बल्लाःगु राष्ट्रवादी शक्ति निर्माण यायेगु झ्वलय् समान विचारधारा दुपिं राजनीतिक दलत लिसे एकता कायम यायेगु कुतः जुयाच्वनीगु व पार्टीया एकता महाधिवेशनया म्यान्डेट मेगु दलत लिसे एकताया आधार जुइगु वय्कलं न्ह्यथनादिल। केन्द्रीय परिषदया म्यान्डेट कथं राप्रपां संगठन निर्माण, जनपरिचालन, पार्टी एकता व जनसंघर्षया कार्यनीतियात वइगु दिनय् अझ धिसिलाक्क व क्वातुक न्ह्याकेगु नं धाःगु दु। संगठन निर्माण, हिन्दू राष्ट्र पुनर्स्थापना, जनजागरण अभियान, राष्ट्रिय स्वाभिमान यात्रा थें ज्याःगु ज्याझ्वःत फागुन 7 गतेनिसें न्ह्याकेगु व जनसंघर्षयात सशक्त ढंगं न्ह्यःने यंकेगु धकाः नायः थापां धयादिल। स्थानीय तहमा प्रमुख, उपप्रमुख रहेका र झन्डै 100को लगभग वडा सदस्यहरू रहेको पार्टीसँग उहाँले किन एकता गर्न चाहनुभएन? प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेसं अमेरिका व भेनेजुएलाया विषयलय् नेकपाया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डं पित बियादीगु विज्ञप्तियात कयाः आपत्ति प्वंकूगु दु। सिंहदरबारय् आइतबाः च्वंगु कांग्रेस संसदीय दलया बैठकं प्रसंग हे मजूगु भेनेजुएलायात कयाः न्ववानाः अमेरिकायात तं चाय्‌कूगु ठहर नं याःगु खः। ताःई तक नेपाःयात ग्वाहालि याना वयाच्वंगु अमेरिकायात म्वाः मदय्‌कं तं चाय्‌कूगु धासें कांग्रेसं आपत्ति प्वंकूगु खः। अमेरिकाया विरुद्धय् प्रचण्डं तःगु सार्वजनिक अभिव्यक्ति गलत जूगु व स्वापू स्यंकेत स्वःगु दुर्भाग्य जूगु बैठक लिपा कांग्रेस प्रमुख सचेतक बालकृष्ण खाँरं धयादिल। बैठकं सभामुखया ज्याखँ स्वयाः सदनय् थःगु भूमिका प्रस्तुत यायेगु निर्णय जूगु नं खाँरं धयादिल। बैठकं आः आन्दोलनया स्वरूप परिवर्तन यानाः सरकारया ज्याखँयात निरन्तर निगरानी तयेगु नं निर्णय याःगु वय्‌कलं धयादिल। सदन सञ्चालन गर्ने क्रममा सभामुख पनि सच्याउन जरुरी छ र उहाँले पनि प्रतिपक्ष र सत्तापक्षलाई मिलाएर लिएर जाने हो र सभामुख चाहिँ नि कुनै सत्तापक्षको चाहिँ नि सदस्य जस्तो जुन खालको व्यवहारहरू पूर्ववर्ती संसदको मिटिङहरूमा देखाउनुभयो र सार्वजनिक रूपमा अभिव्यक्ति पनि उहाँको आइरहेको छ, त्यसमा पनि हाम्रो चाहिँ गम्भीर चाहिँ नि ध्यानाकर्षण भएको छ र यलय् आलुरिङ डिभाइन नांया एकल कला प्रदर्शनी न्ह्याःगु दु। ह्योङ पिकासोया नायः अजर देसारया एकल कला प्रदर्शनी यलया लाय्‌कुलिइ च्वंगु पाटन संग्रहालयलय् आइतबाः उलेज्या जूगु दु। प्रदर्शनीया उलेज्या नेपाल पर्यटन बोर्डया प्रमुख कार्यकारी अधिकृत दीपक जोशीं यानादीगु खः। प्रदर्शनी कलाकार देसारं च्वयादीगु थीथी कला ब्वयातःगु दुसा प्रदर्शनी बाःछि तक न्ह्याइ। जिगु मुक्कं 20 वटा चित्र, कला, संस्कृति अले परम्परायात आधार यानाः चित्र ब्वयातयागु जुल। 20 वटा चित्र मध्येले झीगु नेवाः संस्कृति अले परम्परा दुने लाःगु चिज, जस्तै चिलागय् मि च्याकाच्वंगु, अले नरसिंह प्याखं हुयाच्वंगु, अन विभिन्न चित्र थुके समावेश यानागु दु। नेपाल मण्डल समाचारया दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। भेनेजुएलाया राष्ट्रपति निकोलस मदुरों अनया राजनीतिक संकट समाधानया कुतः कथं ई सिबें न्ह्यः हे निर्वाचनया प्रस्ताव यानादीगु दु। विपक्षी आन्दोलनकारीतय्सं राष्ट्रपति निकोलस मदुरोया विरुद्धय् शनिबाः बृहत् प्रदर्शन यानाः आन्दोलनयात थप तच्वकेगु ख्याच्वः राष्ट्रपति मदुरोयात ब्यूगु खः। विरोध प्रदर्शनया झ्वलय् विपक्षीतय्सं निर्वाचनया माग तःगु खः। इमिसं राष्ट्रपति मदुरोयात फयांफत्तले याकनं निष्पक्ष निर्वाचन याकेत माग तःगु खः। इमिसं थथे निर्वाचनया माग तये धुंकाः राष्ट्रपति मदुरों नं ई सिबें न्ह्यः हे निर्वाचन याये फइगु प्रस्ताव तयादीगु खः। राष्ट्रपति मदुरों राजनीतिक समस्याया समाधानया लागि निर्वाचन छगू उत्तम उपाय जुइ फइ धकाः धयादीगु सञ्चार माध्यमतय्सं धाःगु दु। उखे थःम्हं हे अन्तरिम राष्ट्रपति घोषणा याःम्ह व अमेरिका लगायतया देय्‌या समर्थन काःम्ह विपक्षी नेता हुआं गुएइदो समर्थकतय्सं नं व्यापक रूपं प्रदर्शन याःगु दु। अनया नेशनल एसेम्ब्लीया निर्वाचन सन् 2017य् जूगु खः। उगु निर्वाचन भेनेजुएला संविधान निर्माणया लागि धकाः जूगु खः। तर उगु निर्वाचन विपक्षीतय्सं बहिष्कार याःगुलिं राष्ट्रपति मदुरोया पक्षधरतय्गु जक संसदय् प्रतिनिधित्व जूगु खः। उकिं नं विपक्षी नेतातय्सं उगु निर्वाचनं निर्वाचित सरकार वैधानिक मजूगु दाबी याना वयाच्वंगु खः। नियमित रूपय् जूगु जूसां अन मेगु निर्वाचन सन् 2020य् जक जुइमाःगु खः। इरानं ताःहाकःगु दूरीया क्षेप्यास्त्रया सफल परीक्षण याःगु दु। 1375 किलोमिटर तापाक्क क्यंके फुगु न्हूगु मिसाइलया नां होवेइजेह धकाः तयातःगु दु। इरानं 1979 जूगु इस्लामिक क्रान्ति दिवस हनाच्वंगु इलय् न्हूगु मिसाइलया परीक्षण याःगु खः। होवेइजेह क्षेप्यास्त्रं 1200 किलोमिटर तापाक्क तक ठीक थासय् क्यंकेत सफल जूगुलिं थ्व परीक्षण सफल जूगु धकाः इरानी रक्षा मन्त्री अमिर हतामी धयादीगु दु। थ्व हतियार थःगु सुरक्षाया लागि प्रयोग यायेगु धकाः इरानं धाःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। नेपाली कांग्रेसया विरोधया दथुइ न्यागू संवैधानिक आयोगया अध्यक्ष सुनुवाइ प्रक्रिया न्ह्यात। नियम निलम्बन यानाः राष्ट्रिय सभा बैठकय् बेपत्ता यानातःपिं व्यक्तिया छानबिन, सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग निगूगु संशोधन विधेयक 2075 सर्वसम्मतं पारित। सरकारयात आः प्रतिपक्षी नेपाली कांग्रेसं सडक व सदनपाखें आश्चर्यचकित याइगु नेपाली कांग्रेसया नेता गगन थापाया धापू। वर्तमान सरकार विखण्डनकारीया न्ह्यःने लाचार जूगु राप्रपाया ठहर। अमेरिका व भेनेजुएलाया विषयलय् नेकपाया नायः प्रचण्डया विज्ञप्तियात कयाः नेपाली कांग्रेसया आपत्ति। व राजनीतिक संकट ज्यंकेगु लागि ई सिबें न्ह्यः हे निर्वाचन यायेगु भेनेजुएलाया राष्ट्रपति निकोलस मदुरोया प्रस्ताव। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।